अरे आवो ये राजा मिलो तमोजा छवना भइल आवो ये राजा मिलो तमोजा छवना भइल अरे छवना भइल पिया खेलावा ना दे खेलावा ना शिवानी जी जन्म उत्सव काल रहे बाकी बबुआ के बड़ा कटिंग भइला और यहाँ पे अखंड अष्टजाम के शुभ अवसर भी कार्यक्रम होला हर साल होला। अब भक्तिमय कार्यक्रम होला तो भैया के आदेश आइला कि भजन खाली चले और भगवान शंकर के दिन चलता सावन के पवित्र बेला चलता तो भगवान शंकर के गाना होखो माई के गाना होखो जौना के भक्ति में गीत कहल जाला। बर्थडे पार्टी में ना रहने जाना यही से कोनो बात नहीं। और एक और आवश्यक सूचना जे भी गांव के बाद ये छोटे छोटे बच्चे लोग हैं या जे कोई भी गांव के बाद आप लोग से आग्रह बा चंदन भैया कि आप लोग प्लीज पीछे चल जाए क्योंकि बहुत से गेस्ट आइल बानी लोग जो बाहर से वहाँ लोग खड़ा बानी लोग तो का अपना गांव में केहू के बुला के ना बैठावल फर्ज होला। ऐसे हम चाहब कि आप लोग तो खुद के समझदार बानी देश के भविष्य बानी नौजवान साथी आप लोग थोड़ा सा पीछे हो जाए। हम लोग तो जे आइल बा सज्जन जे दूर दराज से आइल बा छपरा से सिवान से गोपालगंज से यूपी बिहार झारखंड से हर जगह से जे आइल बा वो लोग के बैठे के थोड़ा सा सुविधा मिली तो आप लोग से हये लाइन के हमरा आग्रह मिलल है कि एकरा के थोड़ा सा साइड करवा दा तो आप लोग से आग्रह करे निवेदन करे कि थोड़ा सा खाली कर दिया। आई शिवानी जी चले प्रेम से बोली दुर्गा मैया की। और चंदन भैया से कहो कि भैया जब भक्तिमय माहौल हो तो यहाँ के लोग के भी थोड़ा सा सपोर्ट हाथ के ताली बजा के करे के चाहिए। तो सब कोई से भजन के भाव में रहे के बाद देख जाने का हर तरीका
हमने के कोनो भी शादी ब्याह होखे ना भैया तो एगो गीत से जरूर ओकरा के स्टार्ट कर जाला। हमार चाची लोग गावे ना जा वही गीत हमने के भी मंच पे गाई ना जा बड़े प्यार से। ये बड़े भैया चंदन सिंह जी हैं। ए भैया गोलू खोजा था हो बहुत देर से। आई